तहूर आला तस्बीह पढ़ी, कंहिं अंगूरनि जी लालच में सजदा कया, को त लाइक इबादत जे समझी झुकियो, कंहिं त जहनम जे दड़कनि खां खुतबा चया। मूं बि चाहियो त तुंहिंजो नालो वठां, तुंहिंजी तस्बीह पढ़ां, तोखे हर हर झुकां, पर मुंहिंजे मुक़दर में लिखियल हुई अहिड़ी नौकरी जो तोखे सजदो करण जी न मोहलत मिली। मां जे तोखे झुकेसि थे त मुंहिंजा बचा रोज़ गोॾा विझी पेट में थे सुता। पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़ुर आहियां, ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा। मां ज़माने जूं संगरेज़ राहूं रुलियसि ऐं हयाती सॼी दौड़ंदो ई रहियसि। मां ज़माने जूं संगरेज़ राहूं रुलियसि ऐं हयाती सॼी दौड़ंदो ई रहियसि। मूंखां मंज़िल हमेशह किनारा कया, वक़्त जी भीड़ में मुफ़्त मारियो वियसि। पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़ुर आहियां, ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा। मुंहिंजी मादर जो कोई सहारो न थियो, मुंहिंजे जीवन में एॾो थी नुक़सान वियो। मुंहिंजी मादर जो कोई सहारो न थियो, मुंहिंजे जीवन में एॾो थी नुक़सान वियो। मां ज़माने जा ज़िंदान काटियो अचां, पोइ बि मूंखां पुछी थो मां हाज़ुर आहियां, ए ख़ुदा ए ख़ुदा ए ख़ुदा। मुंहिंजी क़िस्मत जा कातिब ज़रा गौर कर, पंहिंजे इल्मनि जी बेशक भले तौर कर। अमलनि जी मुंहिंजी क़िस्मत जा कातिब ज़रा गौर कर, पंहिंजे अमलनि जी भले तौर कर। मुंहिंजे अमलनि जी बेशक भले तौर कर। मुंहिंजी क़िस्मत जा कातिब ज़रा गौर कर, मुंहिंजे अमलनि जी भले तौर कर। मुंहिंजे पोरियत हथनि जो पढ़ी फ़लसफ़ो।